मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। कथी के आसन कथी सिंहासन, कथी के आसन कथी सिंहासन, किए देवन माँ के भोजन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। किए देवन माँ के भोजन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। सोना के आसन रूपे सिंहासन, सोना के आसन रूपे सिंहासन, पंचम माँ के भोजन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। पंचम माँ के भोजन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। कौन रंग पहिरन कौन फूल बैसन, कौन रंग पहिरन कौन फूल बैसन, कौन वाद्य माँ के भजन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। कौन वाद्य माँ के भजन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। श्वेत रंग पहिरन कमल फूल बैसन, श्वेत रंग पहिरन कमल फूल बैसन, बीना छन माँ के भजन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। बीना छन माँ के भजन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन माँ। मैया जी ऐलन आंगन माँ है बसंत पंचमी के दिन।